शिवाकांत शंभो शशांकार्धमौली हो त्वमेको जगद्व्यापकोऽधीश्वरो प्रसीद प्रसीद प्रभो परात्मानमेकं जगद्बीजमाद्यं निरीहं निराकार ओंकारवेद्यं यतो जायते पाल्यते येन विश्वं तमीशं भजे लीयते यत्र विश्वं न भूमिर्न चापो न वह्निर्न वायु न चाकाशमास्ते न तद्रा न निद्रा न ग्रीष्मो न शीतं न देशो न वेशो न यस्या स्त्रीमूर्तितमीरे अजं शाश्वतं कारणं कारणानां शिवं केवलं इकडे तोड कर शिवं केवलं भासकं भासकानां तुरीयं तमापारमाद्यन्तहीनं प्रपद्ये परं पावनं द्वैतहीनं नमस्ते नमस्ते विभो विश्वमूर्ते नमस्ते नमस्ते चिदानन्दमूर्ते नमस्ते नमस्ते तपोयोगगम्य नमस्ते नमस्ते श्रुतिज्ञानगम्य